नदी समान, मेघवर्णम शुभांगम। लक्ष्मीकांतम कमलनयनम योगभिर्ध्यानगम्यम वंदे विष्णो भवभयहरम सर्वलोकनायकम। सियावर रामचंद्र देव की जय। अउ निवेदन हे, धुरिहा में बइठो, ते मन तीर में आके बइठो, है ना, खासकर महतारी मन ले विनम्र निवेदन हे भाई, आओ। इही संगे संग सबले पहिली प्रथम पूज्य देव भगवान गणेश के पौरी में छोटकुन वंदना, ओकर तत्पश्चात कथा प्रसंग के ओर यात्रा करे के प्रयास करबो। आओ, भगवान गणेश के पौरी में छोटे से वंदना। हनुमान की जय। बोले सभापति तुलसीदास की जय। बोले भूत भावन भोलेनाथ भगवान की जय। बोले ग्राम के शीतला मैया की जय। तो आओ, मानस प्रेमी श्रोता समाज, आज के जो राम कथा हे, आज आपके पावन धराधाम नया ढाबा वार्ड नंबर 5, 4, 5 होथे, है ना, 4 हरे। आओ, इहाँ आज भगवान भोलेनाथ एवं हनुमंत जी मंदिर के स्थापना एवं प्राण प्रतिष्ठा के पावन कार्यक्रम, जेला आयोजक परिवार राधा कृष्ण स्वयं सहायता समूह एवं समस्त ग्रामवासी के तत्वाधान में ये कार्यक्रम होए ला जात हे। आओ, एक बार फिर पुनः निवेदन कर देना चाहबो, जहां तक भी आवाज बन पड़थे आप सबो झन ला, कि आओ, चंद घड़ी सही भगवान के भक्ति, भगवान के कथा प्रसंग में जुड़े के प्रयास करबो। काबर के किहिस का कि ये राम कथा हे, तेन ला सबले पहिली भूत भावन भोलेनाथ हे, तेन हा अपन मन में रचिस, अपन मन में धारण करिस। जैसे कि ये महिला समूह वाले दीदी हे, तेन मन हा पहिली ले सोच बनाइस, विचार बनाइस हे कि हमला अमुक तारीख हे ना, 3 दिन के कार्यक्रम रखे हे। पहिलइया दिन गली भ्रमण करिस हे, अउ आज तीसरिया दिन भगवान के रामायण होत हे, है ना भाई, भगवान के कथा होत हे। 3 दिन के कार्यक्रम रखे रहिस हे। तो ठीक इही प्रकार ले जइसने आयोजन मन में बनाइस महिला समूह वाला मन, ठीक इही प्रकार ले भूत भावन भोलेनाथ भगवान हे तेन हा ये राम कथा मंदाकिनी हे तेन ला अपन मन में रचिस हे ना भाई, रचना करथे कई प्रकार के, तो इसने अपन मन में रचना करिस, किहिस का कि रची महेश निज मानस साखा। मानस प्रेमी श्रोता समाज, आओ कि ये समय हे, है ना भाई, अउ अभी के समय अइसे हे कि आने वाला टाइम, आने वाला कल, है ना। देखो, बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज पहिली लिख दिस कि ये कलयुग के मनखे अउ कलयुग के प्राणी करा एको कना टाइम रहने वाला नहीं हे, समय काकरो करा नहीं हे दाई, है ना भाई। जेला देखबे तेला एकदम बिजी, भले ठेलहा मोबाइल चलात बइठे रही, मगर एकदम बिजी हे, समय काकरो करा नहीं हे। मगर बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज किहिस का कि एक घड़ी या आधो घड़ी देखो, ये संसार में जतना भी मनुष्य, जतना भी जीव जंतु हे ना, सबला परमात्मा 24 घंटा के बराबर समय दे हे। अउ वही 24 घंटा में 1 घंटा अगर भगवान बर निकाल लेबो, त कतिक बड़े बात हे ना भाई। फिर भी देखो, ओला बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज किहिस का हे, 1 घंटा समय नहीं हे, कोई बात नहीं, एक ला फेर आधा कर दे, है ना भाई। आधा घंटा नहीं हे तभो कोई बात नहीं हे, पुनि आधो के आधा, आधा के अउ आधा कर दे, है ना भाई। तो अतकी अकन समय अगर परमात्मा बर निकाल सकथन, भगवान बर निकाल लिया जाए, तो जीवन के कल्याण हो सकथे। आओ, ये जगह में आज आपके पावन धराधाम, ये भुइयां में इहाँ बइठे आप सबो झन ला, ये हमर श्री तुलसी मानस एवं जगराता परिवार के ये छोटे छोटे अबोध बालक लइका मन के डहान ले आप सबो के पावन चरण कमल में दंडवत प्रणाम हे, प्रणाम स्वीकार करो। आओ मानस प्रेमी श्रोता समाज, अइसे तो भगवान के महिमा अनंत हे, अथाह हे, अगाध हे, जेकर बखान हजार फन वाले शेष सारथ घलो बखान करत करत थक जथे, तो हम अबोध बालक का बखान कर पाबो। फिर भी आओ, हमर मन ले जइसे भी बन पड़ही, आप मन ला गिल्ला चिबरी परोसे के प्रयास करबो। त गिल्ला चिबरी खाथो कि नइ खाव दाई? खाथो ना? एड़ा हा, वो चश्मा लगा हे ते दाई हा। खास वो, नवा नवा बहू अइसे त बनाइस होही, है ना? तो वइसने गिल्ला चिबरी परोसइया हमू मन, है ना भाई? तो आओ, ये रामचरित मानस के कथा में जुड़े के प्रयास करे के पहिली, ये जगह में तीन ठन चीज हा, है ना भाई, परिलक्षित होए ल जात हे। वो तीन ठन जिनिस का हे कि जन्मभूमि, जोनी मनुज, सत्संगति प्रभाव, ये तीनों चीज ये जगह उपस्थित हे। भले कहीं रहे चाहे झन रहे, तोर जीवन में तीन ठन जिनिस होगे ना, तो भगवान ला पाए के बहुत बड़े रद्दा हा मिल जथे कथे। अब ये तीन ठन जिनिस कइसे? पहले ये हे जन्मभूमि, है ना भाई? जन्मभूमि पहले ये हे तेना। देखो, हमर जनम कहाँ होय दाई? तुंहर मन के जनम कहाँ होय भैया? कुर्सी में बइठे हो ते मन। कहाँ होय? हॉस्पिटल वाला है ना? तो देखो, जिहाँ भगवान, है ना भाई, जिहाँ भगवान के 24 ठन अवतार, जिहाँ भगवान राम, जिहाँ भगवान घनश्याम, है ना भाई, उही भुइयां में हमर मन के जन्म होय, कतिक बड़े भाग्यशाली हन। तभे तो किहिस का, जहाँ डाल डाल पर करती है सोने की चिड़िया बसेरा, वो भारत देश है मेरा, ऐसा भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, ऐसा भारत देश है मेरा। अइसन जगह में हमर मन के जन्म होय दाई, है ना भाई? कतिक बड़े भाग्यशाली, जिहाँ बड़े बड़े देवता हे, तेन मन घलो तरसथे, भारत भुइयां में जन्म ले नइ सके के। तभे तो किहिस का कि वंशज हूँ श्री राम का और ये रामायण मेरी गाथा है। वंशज हूँ श्री राम का और ये रामायण मेरी गाथा है, और छाती ठोक कर कहता हूँ कि भारत मेरी माता है और भारत मेरी माता है। ये होगे पहले ये जन्मभूमि, है ना भाई? जनम धर के आन मनखे तन ला पायन, अउ इही मनखे तन में देखो दाई, दूसरइया म आगेन मनखे तन, है ना भाई? जन्मभूमि, जोनी मनुज, है ना भाई? अउ ये मनखे योनि ल पाए बर बड़े बड़े देवता हे, तेन मन घलो तरसथे कथे दाई। देखो, मनखे तन ला भगवान के सत्संग, भगवान के भजन, भगवान के कीर्तन करे के अवसर प्राप्त होथे। एकर अउ कोनो जीव जंतु आही ना, डर्रा के भगा जाहू। भगवान भोलेनाथ ल बइठारे हो, मान लो ओखर गला के आगे ता, काट दई, है ना भाई, लउठी ल धर के कुदाय ल धर लो। बेंदरा लान दे, हनुमान जी ल बइठारे हो, अभी भगा के टूट के, गाय गरू लान दे, है ना? तो मनखे तन ला भगवान के सत्संग करे के, भगवान के भक्ति करे के अवसर दे गे हे दाई। तेकर सेती ये मनखे तन बड़ा दुर्लभ हे। चीला रोटी खा हो, बने पथरा संग बइठना नइ हे ना भाई, मुड़ी कान ला डोलाना हे, वहाँ जिहाँ तक भी आवाज जात हे, सब झन ले निवेदन हे, चीला रोटी खाव ना, हाथ ला उठाव तो कोन कोन खाव? अउ बाकी मन ह डोसा वाला हे, हैं? देखो, चीला रोटी खाबे ना, पहिली के सियान मन ह का करे जाना, पहिली के सियान मन ह दाई, अब तो आधुनिक युग आगे, पहिली के सियान, पहिली लगभग आज से 20 साल पहिली झांक के देखथन अपन आप ला, है ना भाई? पहिली 20 साल पहिली झांक के देखबे ना, तो सियान हे तेन मन ह धान ला काटे, धान ला काटे के बाद ओला भारा बांधे, भारा बांधे के बाद में सुग्घर कोठार में लाके ना गाड़ा बइला में ओला मिंजे, है नहीं? मिंजे नहीं दाई? किसान घर के नो हस तइसे लगथे, है ना? तो उही गाड़ा बइला में लान के मिंजे ना, तो देखो, उही गाड़ा बइला में मिंजे ना, तो उहाँ ले धान ह टूटे ना, तो उहाँ ले कनकी निकले, उही कनकी ल पिसाए के बाद में, है ना भाई, वो सुग्घर घोर घोरा के चीला रोटी बनाए। मान लो तोर कर कनकी ओला पिसा के आगे, पिसा के आए के बाद में मस्त सुबेरे फजर ले ओमे नमक अउ पिसान ला डाल के घोल बना के चीला रोटी बना रहे, खाए बस नहीं है। है ना? अउ खाए बस नहीं हस, वतकिच में ओला वापस फेर कनकी बना दे कबो, तब बनही का? नहीं बने ना। तो ठीक वइसना ये मनखे तन हे दाई, एक बार गोल्डन चांस मिले हे। काबर कि कहे कोनो कोनो मन कइसे, भगवान के नाम हा बड़ा फोकटहा हे, हवे ना? भगवान के नाम हा बड़ा फोकटहा हे, पइसा लगे न कौड़ी, भगवान के नाम ले बर पइसा कौड़ी लगथे दाई? बने हकन के बताना हे सबो झन ला, है ना भाई? चलो बताओ, भगवान के नाम ले बर पइसा कौड़ी लगथे का? नइ लगे ना? त का हमन ला फोकट में बइठे कथो? भगवान के नाम ह फोकटहा हे ना भाई, एक माध्यम बनाय जाथे भाई, है ना? भगवान के नाम ह वास्तव में फोकटहा हे, अउ ये माध्यम जब तक नहीं बनही तब तक भगवान के भजन हो नहीं सके। ये एक माध्यम हे, तभे तो किहिस का, है ना भाई? भगवान के नाम ले बर कौड़ी लगे ना पइसा, है ना भाई? भगवान के नाम ले बर कौड़ी लगे ना पइसा, अउ अगले जनम में कोन जनी सूरा बनबो के भइसा, अउ सूरा बनबो के भइसा, अइसन हवे मनखे तन ह दाई हो। अउ तीसरइया दिखत हे सत्संगति प्रभाव। अउ ये सत्संगति प्रभाव का हे? इही जगह बइठे हों ना, त तुमन ला देवी होके प्रणाम करत हन, ए जगह बइठ के, है ना भइया? इही जगह देवी कहात हन, भइया मन ला मानस के राजहंस कहात हन। अउ मान लो दूसरा जगह जाते हो त कती देवी आओ पधारो, अइसे कहिके। घर में कथे एको झन मन, आइए देवी पधारिए, अइसे कहिके, है ना? अइसनहा जगह में कथे देवी। तो ये देखो, ये सत्संगति प्रभाव हे। तो आओ, कथा प्रसंग में यात्रा करे के प्रयास करबो। ओकर पहिली एक भजन आप सबो के बीच, ओकर तत्पश्चात कथा प्रसंग में यात्रा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। पार्वती के जन्म होइस हे, अउ जिहां भगवान भोलेनाथ के घलो बिहाव होइस हे, है ना भाई? अउ भगवान रामचंद्र जी के घलो बिहाव होइस हे। तो ये दुए ठन जिनिस हे। तो आओ कथा प्रसंग में यात्रा करबो, जेमे किहिस का बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज हा कि अति विचित्र रघुपति चरित्र जानहि परम सुजान, अउ जे मति मंद विमोह बस हृदय धरहि कुछ आन। भगवान के महिमा इतना अनंत हे, इतना अथाह हे, तो हमर असन अड़हा अज्ञानी मन कहाँ एकर पार ला पा पाबो? फिर भी आओ, काखरो मन में अगर संशय उड़ गे, संशय, अउ संशय ला अगर मिटाए नहीं जा सके, देखो, भूत भवन भोलेनाथ भगवान हे तेन हा माता सती ला अतना समझाए के प्रयास करिस, फिर भी माता सती हे तेन हा नहीं समझिस। अभी रामचरित मानस के कथा में हम कथा प्रसंग में जाए के प्रयास करबो। किहिस का कि एक बार त्रेता जुग माही, एक बार के जगह समय आगे, देखो, मानस प्रेमी श्रोता समाज, रामचरित में अनेकों बार एक बार के उपयोग होए, अउ एक बार के अगर शब्द आ गे, तो पक्का कहीं न कहीं घटना घटे हे, है ना भाई? एक बार, अउ एक बार के घटना हे, मतलब कहीं न कहीं घटना घटना हे। तो इही घटना माता सती के साथ में घटने वाला हे। कइसे? भगवान भोलेनाथ के संग में माता सती हे तेन हा कैलाश पर्वत में निवास करत रथे। उही कैलाश पर्वत में निवास करत करत माता सती हे तेन हा भूत भवन भोलेनाथ भगवान ला पूछ बइठथे, कस गा स्वामी, कस गा गोसइया, रात दिन तेहा काखर नाम ला जपन करत रथस? कोन हे वो परब्रह्म परमेश्वर, जेखर नाम ला ते चौबीसों घंटा म ध्यान मगन रथस? हमू मन ला बता भाई, हमू मन ला ओकर कथा ला सुना, मोरो मन ह सुने के करत हे। अइसे माता सती कथे। तो ठीक हे करके भगवान भोलेनाथ तेन, मानस प्रेमी श्रोता समाज, इही माता सती हे तेन ला कथा सुनाए बर आज धर के, है ना भाई, एक ऋषि के पास में पहुंचे हे। अउ तुमन कथा सुने बर आहो, है ना, महतारी मन ला कहाथों, कथा सुने बर आहो नहीं भाई, त अपन अपन जोड़ी ल धर के आहो, अकेल्ला नहीं जाना चाहिए कथे कथा सुने बर, जुग जोड़ी जाना चाहिए। त कोन कोन आहो अपन अपन गोसइया संग में? भेज दे तुही मन ला, है ना? तो देखो, मानस प्रेमी श्रोता समाज, किहिस का कि एक बार त्रेता जुग माही शंभु गए कुंभज ऋषि पाई। ए कुंभज ऋषि कोन हे? ओकरे करा भगवान भोलेनाथ तेन हा कथा प्रसंग ल सुने ल जाथे, कथा ल सुने ल जाथे। काकर? भगवान के कथा ल सुने ल जाथे दाई। जेन ला स्वयं भूत भावन भोलेनाथ भगवान हे तेन हा पहिली ले रच के अपन मन में बसा रहे, अपन मन में धारण कर रहे, तेन हा कथा सुने बर जाथे। देखो, कई झन मन कथे, है ना भाई, ये गांव के कहाँ ही गा, मतलब गाय बताए नहीं आए कथे। पहिली ले कई झन मन आग डरथे, है ना? मगर भूत भावन भोलेनाथ भगवान हे तेन हा माता सती ला धर के आज कुंभज ऋषि कर गे। अउ कुंभज मतलब का होथे दाई हो? घड़ा, है ना? अउ उही छत्तीसगढ़ी में हमन का कबो? चुकी। घड़ा चुकी कथन ना भाई। तो देखो, घड़ा से पैदा होए कोन हा? अगस्त ऋषि। उही पाय के ओकर नाम पड़े कुंभज ऋषि। तो उही कुंभज ऋषि करा आज भगवान भोलेनाथ तेन हा माता सती ला लेकर के कथा सुने बर जात हे। अउ कथा सुने बर जात ना, तो माता सती ला संशय होत हे कि काकर कर जात हन, कुंभज किस नहीं। तहन माता सती हे तेन हा तरवा ल धर लिस, भगवान काकर कर कथा सुनाए बर ले गे। संशय होगे माता सती ला, ए काकर जगह हमला कथा सुनाए बर लेगत हे? ओखर जगह कथा सुनाए बर लेगत हे। साक्षात भूत भावन भोलेनाथ भगवान हे, तेन हा अथाह समुद्र के सागर हे दाई हो, है ना भाई, ज्ञान के भंडार हे, अथाह ज्ञान के समुद्र हे भगवान भोलेनाथ। ओखर करा एक घड़ा हे, तेन हा कथा ल बताही, फबथे दाई हो, अतिक बड़ समुद्र में अतकी जड़ घड़ा कथा ल बताही, फबही? नहीं फबे, है ना? तो उही ला माता सती हे तेन संशय करत हे, सोचत हे, विचारत हे कि ये कइसन कथा कहवइया हे, ये का कथा सुनाही मोर स्वामी ला, अउ हमोला का समझाही, इही ला संशय करत हे। अउ संशय करत करत संग में कोन जात हे? भगवान भोलेनाथ के। बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज कहत का हे कि संग सती जग जननी भवानी। देखो, माता सती अब पहिलइया कथा सुने बर जात ना, तो ओला बड़े जान उपाधि, बड़े जान डिग्री मिले माता सती ला। कइसे कहाथे कि जगत के जननी हे, तेन ह स्वयं भूत भावन भोलेनाथ भगवान के संग में कथा ला सुने बर जात हे। मान लो, ये जगह कथा सुने बर कोई मन अपन, अब स्वयं सहायता समूह वाला हे, अध्यक्ष पक्का होही, काय का झन मन, कोनो अध्यक्ष, हाँ, अध्यक्ष हे ना, तो देखो, वो अध्यक्ष हा, अभी अध्यक्ष के उपाधि मिले, अउ कथा ल नहीं सुनही नहीं, तहान ओला उपाधि कट जाही। तइसने माता सती ऊपर घलो लायक होथे, कथा ल नहीं सुने ना, तहान ओकर उपाधि खतम हो जाथे। अउ कथा ल नहीं सुने ना, तो किहिस का कि संग सती जग जननी भवानी, अउ पूज ऋषि अखिलेश्वर जानी। अउ माता सती के संग में भगवान भोलेनाथ पहुंचे, अउ भगवान भोलेनाथ पहुंचे ना दाई हो, तो देखो, वो जगह में माता सती ला फेर संशय हो गे कि ये कइसन कथा कहवइया हे। देखो, है ना भाई, ये कइसन कथा कहवइया हे, जेन हा कथा बतइया हे, तेन हा कथा सुनइया के पाँव ल परत हे। भगवान भोलेनाथ गिस प्रणाम अइसे करके जाके बइठिस, ऋषि अगस्त हे तेन ला प्रणाम करिस, अउ प्रणाम करे के बाद में कथा सुनातेस गा, अइसे कहिके बइठ गे, अउ बइठिस ना, तो जेन कथा सुनइया ऋषि अगस्त हे तेन हा भगवान भोलेनाथ के पाँव ल पर दिस। माता सती संशय हो गे, फेर ये कइसन कथा सुनइया, हमला समझ नहीं आवत। देखो, एकर अगर मान लो, वो ऋषि हा अगर भगवान भोलेनाथ के पाँव नहीं परतिस ना, तभो माता सती संशय होतिस। जेला अगर शंका हो गे ना, वो शंका के कोई उपाय नहीं, कोई इलाज नहीं। तो इसने माता सती ला संशय ऊपर संशय हो जात हे, संशय ऊपर संशय, इतना संशय कि वो संशय के निवारण भगवान भोलेनाथ असन हे, तेन घलो नहीं कर सके। तभो तो किहिस का कि नारी ले देवता हे तेन मन हा हारी, नारी ले भगवान, ये तीन ठन हठ बड़ा बिकट हठ होथे। पहलइया हे बाल हठ, है ना, लइका मन। अउ लइका मन हे तेन ह रोही गही ना, तो ओला मना डरबे। कइसे? मान लो कोई लइका हे, 3 साल के, 4 साल के, 5 साल के, वो लइका अगर ठान लिस नहीं, 5 रुपया दे, मतलब 5 रुपया, वो 5 रुपया देबे त मानही, 10-20 के देबे त मानने वाला नहीं हे, है ना? तो वइसने होथे बाल हठ, अउ दूसरइया होथे राज हठ। राजा, मान लो राजा आदेश अगर हो गे, फलाना ला 5 एकड़ जमीन दिया जाए, तो राजा का आदेश हे, 5 एकड़ जमीन ओला मिलना तय हे, ये राजा आदेश हो गे। अउ तीसरइया हे नारी हठ, तिरिया हठ, ये बड़ा कठिन हठ हे। एला बड़े बड़े संत सुजान, यहाँ तक के चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ हे, तेन कैकई ल नहीं मना सकिस, राम ला बनवास मतलब बनवास। तो इसने माता सती ल संशय हो जात, शंका हो जात हे। ओकर बाद माता सती ल कइसे भगवान भोलेनाथ तेन हा आगे का करथे, आओ कथा प्रसंग में एक भजन, ओकर तत्पश्चात कथा प्रसंग में जुड़े के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। नहीं हे भैया, जाना पड़ही ये धाम। चलो, सबो झन ला भगवान के धाम में जाना हे ना भैया, जे आप पहुंचे भगवान के धाम में। अच्छा, जोरदार ताली के साथ में कहना हे का? बोल सुव राम राम, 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 बोल सुव राम राम। तो ये प्रकार ले भगवान भोलेनाथ तेन हा राम के नाम ला रटत रथे दाई हो। अउ इसने हमरो मन के अंतःकरण के वो सुवा हे तेन हा रात दिन भगवान ला याद करत रथे, सुमरन करत रथे। तो ये प्रकार ले कथा ला सुने के बाद में कहत का हे बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज हा कि कहत सुनत रघुपति गुण गाथा, अउ कुछ दिन तहाँ रहे गिरिनाथा, अउ मुनि सन बिदा मांग त्रिपुरारी, अउ चले भवन संग दक्ष कुमारी। आज वो समय वो घड़ी बन पड़िस, जब भगवान भोलेनाथ कथे, अब कथा ला सुन रहे ना, मुंशी मन हे तेन ला कथे, अब हमला बिदा दे, हमू मन आखिरी में कबो, हमू मन ला बिदा दे। है ना? हो जही समय हे, तहान हमू मन ला बिदा देव, अब जाबो अइसे कहिके। त भगवान भोलेनाथ कथा ल सुने के बाद ऋषिवर ला कहाथे कि ऋषिवर, अब कथा ला सुन रेन, अब बिदा दे भाई, अपन घर द्वार जाबो। तो मानस प्रेमी श्रोता समाज, उही प्रकार ले जब कहाथे, अब घर द्वार जाबो अइसे कहिके। तो देखो, बिदा मांगिस ना, तो संग में कोन जात हे? सुरुज में उपाधि मिलिस हे। कइसे उपाधि मिलिस हे के संग सती जग जननी भवानी, जेन जगत के जननी हे, वो माता सती हे, तेन भगवान भोलेनाथ के संग में कथा सुने बर आए, है ना भाई? अउ ओकर बाद जब जात हे घर, तो का उपाधि दिस हे? गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिख दिस कि चले भवन संग दक्ष कुमारी। जगजननी शब्द ल हटा के ओकर ददा के नाम ल दे दिस, दक्ष के बेटी। कोन? ए माता सती दक्ष के बेटी हे, अउ दक्ष कोन? प्रजापति दक्ष। अउ वही प्रजापति दक्ष के पहला नंबर के बेटी कोन? माता सती। राजा दक्ष के, प्रजापति दक्ष के 60 झन लइका। के झन? तीन कोरी। तीन कोरी जानथो? सियान मन ह जानही, अभी मन कहाँ जानही, है ना? तीन कोरी लइका, वही तीन कोरी लइका में पहलइया लइका कोन बड़े? इही माता सती। अउ माता सती हे तेन ला भगवान भोलेनाथ संग बिहाव करथे। दूसरइया हे रुचि, जेन इंद्रदेव संग में बिहाव कर रथे, अउ तीसरइया हे रति, जेन ह कामदेव संग में बिहाव कर रथे। ओकर बाद 27 झन हे तेन मन ह चंद्रदेव के संग में बिहाव करथे, है ना? तभे 27 नक्षत्र कथे। तो 27 झन हे तेन ह चंद्रदेव के संग में, अउ बाकी अउ बच गे ते मन ला ऋषि मुनि मन ला दे रथे, ऋषि मुनि मन के सेवा सत्कार करहू बेटी हो, अइसे कहिके। तो ये प्रकार ले माता सती, अउ माता सती ला का कहाथे? दक्ष। अउ दक्ष मतलब का होथे भैया? दक्ष मतलब होथे कुशल, दक्ष मतलब होथे प्रवीण, दक्ष मतलब होथे अग्रणी, अघवा, जेन हर काम में आगे रथे, उही ला दक्ष कथे। मगर हमर छत्तीसगढ़ी में दक्ष ल का कथन हमन ह? डेढ़ हुसियार। तो उही डेढ़ हुसियार के लइका कोन? ये माता सती। अउ माता सती ह ना, कथा ल नइ सुने हे। मुनिवर हे तेन ह कथा बखान करत हे, अउ कथा ल नइ सुनिस कोन? माता सती। भगवान भोलेनाथ कथा ल सुनिस, अउ कथा ल सुने के बाद में बिदा मांगत हे, बिदा दे, इहां ले जाबो। अउ जाए के बाद में अपन नंदी बइला ल बलाइस, अउ इही नंदी बइला ल बलाइस ना, तो नंदी बइला में दोनों झन बइठे हे, भगवान भोलेनाथ अउ माता सती हो, माड़े नंदी बइला देखो, वो बइठे हे अभी, तो खड़े होइस ना, तो भगवान भोलेनाथ अउ माता सती दोनों के दोनों बइठिस, अउ बइठे के बाद में आकाश मार्ग ल जात हे। अउ वही आकाश मार्ग ल जात ना, तो वही समय घटना घटे हे। कइसे घटना घटे हे कि रावण मरण मनुज कर जांचा, प्रभु विधि वचन किन्न सह साचा। भगवान हे तेन ह उही दंडकारण्य वन में माता जानकी के पता लगाए बर पहुंचे रथे, अउ माता जानकी के पता लगाए बर ना उही दंडकारण्य वन में भगवान हे तेन ह कसम खा रथे के निश्चर ही करहूं ये संसार में जतिक भी हे तेन ला। जतिक भी बड़े-बड़े राक्षस हे, बड़े-बड़े उपद्रव हे, ओला निश्चर हीन करहूं ये धरती ला करके रघुवेंद्र सरकार हे तेन ह कसम खाए रथे। तो उही समय यहाँ अवसर मिलथे कि किहिस का कि एही विधि भय सोच बस ईसा, अउ तेही समय जाई जगदीसा। भगवान हे तेन ह आज महिमा ला करथे। तो माता सती के संग में भगवान भोलेनाथ नंदी बइला में सवार होके कहाँ जाए बर धरत हे दाई हो? है ना भाई, कथा प्रसंग रखी तहन तुमन कहाँ जाहू? हमू मन कभू बिदा देवो अइसे कहिके तहन तुमन कहाँ जाहू? अपन अपन घर द्वार जाहू नहीं, हमू मन अपन अपन घर द्वार जाहू। तो भगवान भोलेनाथ घलो अपन घर द्वार जात हे। भगवान भोलेनाथ के घर द्वार कहाँ हे? लेन बता न वो, आरुग पथरा असन बइठ जाए रथे, टार दई, हमला का करना हे, कहोइया ल कहाँ दे कहाँ। एकदम बइठना च नइ हे ना भाई, हम पूछत हन तेला बताए लगे, उही पाय तीर में आओ, अइसे कहते, दू चार झन मन अइसे हिम्मत करते। तो चलो निवेदन हे, चलो भगवान भोलेनाथ हे तेन ह कहाँ जात हे, कहाँ जात वो? बरात जात हे, घर जात हे ना, तो घर कहाँ हे भगवान भोलेनाथ के? कैलाश पर्वत। चलो बहुत बढ़िया, अपन आप बर एक बार ताली बजाओ, बजाओ ना वो, हम भगवान बर घलो नहीं, अपन आप बर। अतिक ढेरियाथे त दाई, आप मन ढेरियाना नहीं, हमन दूसरा जगह जाबो त कबो ढाबा में गे रहेन त ढाबा के मन हम ताली बजावे कंजूसी करिस कहिके। एक बार जोरदार चलो अपन आप बर ताली बजाओ तो चलो। बहुत बढ़िया। अउ उही भूत भवन भोलेनाथ भगवान हे, तेन ह आज कैलाश पर्वत में जाए बर नंदी बइला ले आकाश मार्ग से उड़त जात हे। अउ उही आकाश मार्ग में उड़त जात ना, तो उही दंडकारण्य वन के ऊपर में आज राघवेंद्र सरकार हे, तेन ह माता जानकी के पता लगात भाई लखन लाल जी संग में। उही ला देख के ना भोलेनाथ भगवान हे, तेने कथे, "मोर स्वामी दिख गे, मोर भगवान दिख गे, मोर परमात्मा दिख गे," करके ना धुरिहा ले प्रणाम करथे। अउ माता सती ल कथे, "सती, तहूँ पाँव पर ले वो इही जगह ले," कथे। त माता सती ल संशय होथे, ओ जगह गेन त ऋषि एकर पाँव ल परिस हे, अउ ए हाथ ऊपर ले वहाँ नान रेंगत एकर मनखे के पाँव ल परे ल कहा। है ना भाई, तीर कमान धरे बनवासी बने हे, बन के बनवासी बने हे भगवान ह, अउ ओकरे पाँव ला धुरिहा ले पर ले कहाथे। त माता सती ल फेर संशय हो गे, किहिस का कि करि छल मूढ़ हरि बैदेही, अउ प्रभु प्रताप तस विदित न तेही। आज माता सती हे तेन ला फेर संशय होगे, कहाथे भोलेनाथ भगवान हे तेन ह, पाँव ल पर ले ओए जगत के चराचर के स्वामी हे, एकरे रात दिन नाम ल मेंह जपत रथों, रटन करत रथों। अउ एकरे चरण हे तेन ला मेंह मांगत रथों, भगवान के चरण हे तेन ला। तो मानस प्रेमी श्रोता समाज, आओ आगे कथा प्रसंग में यात्रा करबो। एक भजन, ओकर तत्पश्चात फिर कथा प्रसंग में यात्रा करबो। मंत्र कहीं जानो नहीं, अउ कीर्तन नहीं आवे मोला, बोली भाखा आवे नहीं। अउ कइसे ओरियावंव मैं, अउ कइसे ओरियावंव मैं। अउ मन म एक ठन आस हवय, अउ आस संग विश्वास हवय। अजी मन म एक ठन आस हवय, अउ आस संग विश्वास हवय। अउ जगत नियंता राम मोरे, अउ तुही ला सोरियावंव मैं। अउ जगत नियंता राम मोरे, अउ तुही ला सोरियावंव मैं। अउ सत्संग मा तैं डुबकी लगा ले, जिनगी ला तैं अपन बना ले। हो तोला जाना पड़ही यम के दुआर, राम के नाम हवय सार। हे भैया, राम के नाम हवय सार। सत्संग मा तैं डुबकी लगा ले, जिनगी ला तैं अपन बना ले। सत्संग मा तैं डुबकी लगा ले, जिनगी ला तैं अपन बना ले। तोला जाना पड़ही यम के दुआर, राम के नाम हवय सार। हे भैया, राम के नाम हवय सार। राम नाम के भजन ल कर ले, भवसागर तर जाबे। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे। राम नाम के भजन ल कर ले, भवसागर तर जाबे। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे, तोला जाना पड़ही यम के दुआर। राम के नाम में हवय सार, ए भैया, राम के नाम हवय सार। मनुष्य जन्म अनमोल हे भैया, छोड़ जगत के काम। रट ले भैया सांस रहत ले, सीता सीता राम। मनुष्य जन्म अनमोल हे भैया, छोड़ जगत के काम। रट ले भैया सांस रहत ले, सीता सीता राम। तोला जाना पड़ही यम के दुआर। राम के नाम में हवय सार, हे भैया, राम के नाम हवय सार। सत्य प्रेम करुणा के भावना मन में अपन बसा ले। सिया राम मैं सब जग जानों, जिनगी ला तैं बना ले। सत्य प्रेम करुणा के भावना मन मा अपन बसा ले। सिया राम मैं सब जग जानों, जिनगी ला तैं बना ले। तोला जाना पड़ही यम के दुआर। राम के नाम हवय सार, हे भैया, राम के नाम हवय सार। हाँ, सत्संग मा तैं डुबकी लगा ले, जिनगी ला तैं अपन बना ले। सत्संग मा तैं डुबकी लगा ले, जिनगी ला तैं अपन बना ले। तोला जाना पड़ही यम के दुआर। चलो सबो झन ला कहना हे का? राम के नाम हे हवय सार, हे भैया, राम के नाम हवय सार, हे दीदी, राम के नाम हवय सार, हे भैया, राम के नाम हवय सार, हे दीदी, राम के नाम हवय सार। बोल सियावर रामचंद्र की जय। कि करि छल मूढ़ हरि बैदेही। छल करत हे। माता सती हे कहाथे, मैं नइ पतियावं तोर भगवान हे कहाथस तेला। भगवान भोलेनाथ ला कहा, मैं नइ पतियावं, ये मनखे सन दिखत हे त तोर भगवान हे। संशय हो गे भाई। तभे तो भूत भवन भोलेनाथ भगवान कहिस का कि सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोरी जुग पानी। संसार में सबला भगवान के समान समझो, सब में राम हे, है ना भाई? जीव में हे, निर्जीव में हे, सब में राम हे। अइसन भगवान भोलेनाथ माता सती ल कहाथे, मगर सती कहाथे, नहीं मैं नी पतियावं। ये मनखे कोई भगवान हो सकथे? भगवान हे तो अइसे चतुर्भुज रूप में रहे, है ना भाई? भगवान हे तेन ह राजसी रूप में रहे। तो माता सती करिस का कि करि छल मूढ़ हरि बैदेही, अउ प्रभु प्रभाव तस बिदित न तेही। भगवान के प्रभाव हे तेन ला माता सती नी जान पाइस। तभे तो हम शुरू में कहेन का कि अति विचित्र रघुपति चरित्र जानहि परम सुजान। बिरले बिरले मनखे मन ह जान पाथे भगवान के महिमा। ओकर संग में घूमत हे, रात दिन नारायण नारायण करत हे। देवर्षि नारद हे तेन ला घलो भ्रम हो गे, ये वही भगवान ताय का जेन मैं सराप दे रहे हंव। वहू ल भ्रम हो गे, अउ भ्रम होय के बाद में भगवान करा आके कथे, कस गा, मैं तोला सराप देंव, त तें बात ला मान के आ गे, मोला विश्वास नहीं होत, तें भगवान हरस कहिके। देखो, भगवान के महिमा बड़ा विचित्र हे, बड़ा अटपटहा हे। बिरले बिरले मन जान पाथे। जानिस कोन? माता सबरी जान पाइस कि भगवान ही। जानिस कोन? हम नी लेंव, है ना भाई? मगर इही ढाबाच के बात हे, इही ढाबा के दू झन पति पत्नी हे, है ना भाई? अउ दू झन पत्नी हे, दुए साल होय ओकर बिहाव ला, दुए साल के बाद में पति पत्नी में होगे झगड़ा, अउ झगड़ा होय के बाद में वो पत्नी हे तेन हा अपन पति संग में झगड़ा कर माघव मनौती रामा, पौरी के पूजा गा, चरण मा भक्ति दे दे, नइ चाही दूजा गा। चरण मा भक्ति दे दे, नइ चाही दूजा गा। मांगव मनौती रामा, पौरी के पूजा गा, चरण मा भक्ति दे दे, नइ चाही दूजा गा। चरण मा भक्ति दे दे, नइ चाही दूजा गा। चरण मा भक्ति दे दे, नइ चाही दूजा गा। चरण मा भक्ति दे दे, नइ चाही दूजा गा। तो ये प्रकार ले भगवान भोलेनाथ तेन हा भगवान ला मांगथे। तुमन मंदिर जाथो त का मांगथो? आओ, आगे कथा प्रसंग ला फेर यात्रा करबो एक भजन के बाद। काला मांगथो तेला जाने के प्रयास करबो एक भजन, ओकर तत्पश्चात आगे आदेश के हिसाब से कार्यक्रम हे, है ना? बोल सियावर रामचंद्र की जय। अउ माता सती के संशय दूर होथे ना, तो सोच डरथे, विचार डरथे कि अब भगवान भोलेनाथ तेन हा मोला स्वीकार करने वाला नहीं हे। तो उही समय माता सती हे तेन हा सोचथे, विचारथे, तो दोनों पति पत्नी सकलाथे सुग्घर भगवान भोलेनाथ के संग में। माता सती अउ भगवान भोलेनाथ नंदी बइला में बइठ के कैलाश पर्वत में चल देथे। उकर मन के बोल चाल बंद हो जाथे, बोल चाल बंद होए के बाद में उही समय घटना घटथे, ओकर पिता के घर यज्ञ होथे अउ यज्ञ में माता सती जाथे, है ना भाई? अउ पति के अपमान ला ना सुन के उही यज्ञ में अपन प्राण ला त्याग देथे। अइसन माता सती हे तेन हा प्राण ला त्यागथे, प्राण ला त्यागे के बाद में उही विष्णु भगवान हे तेन ला वरदान मांगथे, कइसे का कि सती मरत हरि सन बरु मांगा, अउ जनम जनम ये शिव पद अनुरागा। माता सती कहाथे कि जब भी मोर जन्म होय, भगवान भोलेनाथ हा मोर संगवारी बने, भगवान भोलेनाथ हा मोर जोड़ी बने। कोन कोन चाहत हो? चलो हाथ उठा के बताओ एक गवाई। अभी काकर काकर बिहाव होय हे? हाथ ला उठाव न वो बिहाव होय हे ते मन हो। कुंवारी मन ला नहीं कहात हंव। अब बंद करबो, ज्यादा लंबा नहीं खींचना हे, 2 मिनट के काम हे ना, ओकर बाद गाना गाना चलाय ल कहात हे, है ना, भजन भजन करबो, नचवाए कुदाए के प्रयास करबो आप मन ला। चलो बताओ, काखर काखर बिहाव होय हे, हाथ टांगो तो। अउ कोन कोन चाहत हो कि अगले जनम में उहीच पति मोला मिले, अइसे कहिके अब हाथ टांगो। इही जनम में ठिकाना नहीं परत, त वो जनम में कहाँ पाबे का, है ना? तो देखो, माता सती, तभे तो गाना बने हे कि इसका, जनम जनम का साथ है हमारा तुम्हारा। है ना भाई, ये गाना बने हे। अउ तुमन एक जनम में थर्रा गे हो, नहीं चाहिए कहात हे ना भाई। तो देखो, ये चीज रामचरित मानस हमला सिखाथे। तो आओ, मानस प्रेमी श्रोता समाज, जब माता सती मरिस ना, तो भगवान श्री हरि ला वरदान मांगिस, किहिस का कि सती मरत हरि सन वर मांगा, वो जनम जनम शिव पद अनुरागा। हे भगवान, जब भी मोर जन्म होय, कोनो जन्म होय, तो मोला भगवान भोलेनाथ मिले, अइसन वरदान ला दे। तो वो वरदान ला भगवान वरदान दिस माता सती ला श्री हरि हे तेन हा। वरदान दे के बाद में उही माता सती हे तेन हा किहिस का कि ओ जगदम्बा जिहाँ अवतरही, अउ सो पुर बरनि न जाय, अउ रिद्धि सिद्धि सुख संपदा नित नूतन अधिकार। जिहाँ बेटी के जन्म होगे, जिहाँ महतारी के जन्म होगे, उहाँ के रिद्धि सिद्धि धन संपदा के का कहना हे भाई, दिन रात दिन चौगुना होथे, है ना भाई, बढ़ते क्रम में रथे। अइसन बेटी हे, अइसन इही बेटी हे जेन मन हा आज महिला समूह के गठन करे हे, अउ इही महिला समूह के गठन करे के बाद में कोई अध्यक्ष बने, कोई सचिव बने, है ना भाई। तो इही, चलो एक बार अपन आप मन बर जोरदार ताली बजाओ, महिला समूह वाला हरो नहीं, तुहीच मन ह भगवान ला स्थापना करे हो भाई, तुम्हरे ताकत ले हमन बइठे हन ए जगह। चलो एक बार जय बोलाथन, ओखर बाद फिर भजन में चालू करबो, है ना भाई। जेला नाचना रही वो नाच सकथो, है ना भाई। चलो बोल सियावर रामचंद्र की जय। आओ एक भजन, ओकर तत्पश्चात फिर आप मन बताओ, वो हिसाब से फिर चली, है ना भाई। ठीक है।